एडिशनल आई जी कराची जावेद आली मोढो जी सदारत हेठि कराची पुलिस ऑफ़िस में इलेक्शन ऐं सिक्योरिटी इंसामनि बाबति अहम इजलास थियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर नबीब ख़ासकली मूजिब इजलास में कराची जे तक ॿ सौ पंजेतालीह ऐं मकान इदारनि जे चूंडुनि जे समूरनि सिक्योरिटी इंतज़ामनि जो तफ़सीली जाइज़ो वरितो वियो ऐं इजलास में मौजूदु आफिसरनि सिक्योरिटी प्लान बाबति ब्रीफिंग ॾिनी पुलिस चीफ सिक्योरिटी पॉलिसी प्लान मूजिबि समूरनि इंतज़ामनि खे फूल प्रूफ बणाइण जा हुकुम जारी कया हिन हिदायत कई त सिक्योरिटी क़दमनि खे नज़र में रखंदे हिसास इलाइक़नि ऐं पोलिंग स्टेशननि जी सिक्योरिटी खे बहितर बणाइण लाइ गश्त समेत मुख़्तलिफ़ पॉइंटनि ते इज़ाफ़ी अहिलकार मुक़ररु कया वञनि सिक्योरिटी ड्यूटी ते मौजूदु पुलिस ऑफिसरनि ऐं मुलाज़िमनि खे मुकमिल ब्रीफिंग ॾिनी वञे ऐं एस ओ पीस ते अमल दरामद खे यकीनी बणायो वञे शहर में ताज़नि बरसातुनि जे हवाले सां ज़िली पुलिस ऐं ट्रैफ़िक पुलिस जे क़दमनि खे साराहियो वियो ऐं वधीक बहितरी लाइ जारी कयूं कराची पुलिस चीफ शहर में ॾोहनि ऐं गुटखा मावा ख़िलाफ़ु सख़्तु कारवाई जा हुकुम जारी कंदे जवाबदारनि ऐं रुपोस जवाबदारनि जल्द खां जल्द गिरफ़्तार करण हिदायत कई इजलास में डी आई जी एडविन डी आई जी ॾखिण डी आई जी वेस्ट डी आई जी ट्रैफ़िक ज़िली एस एस पीस ऐं आला आफ़ीसरनि शिरकत कई नाज़रीन वधीक ख़बरूं ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो एस एस न्यूज़ वैब चैनल असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा